दिलवा है हमार ओकरे पा दीवाना, दिलवा है हमार ओकरे पा दीवाना, ओकरे गौवा रोजे रहे आना जाना। संग में के खिंचावल फोटो धइले बानी, संग में के खिंचावल फोटो धइले बानी। हम मुस्कानवा से धोखा त खइले बानी, हम मुस्कानवा से धोखा त खइले बानी। बाकी एक बेरी ओकरा में कोइले बानी, बाकी एक बेरी ओकरा में कोइले बानी। रहमान भाई निजी कंप्यूटर अली नगर, मोबाइल नंबर 8593931040। कर के लाभ सब हमरा से ऊ अब छोड़ देले दिया ऊ सातुन हो। फोनो न कहर है दोसरा पा महर है, कह देले दिया ऊ घातुन हो। आगा बहुते ऊ भाव खाले हो, कोरवा में रहत रहले पर साले। अब महाजाता हम ही उठैले बानी, तब महाजाता हम ही उठैले बानी। हम मुस्कानवा से धोखा त खइले बानी, हम मुस्कानवा से धोखा त खइले बानी। बाकी एक बेरी ओकरा में कोइले बानी, बाकी एक बेरी ओकरा में कोइले बानी। नाम तो आपने सुना ही होगा। रहमान भाई अली नगर, मोबाइल नंबर 8542931040। नइखे गहा हम कहिले हम, दिल हमार सोना तोड़ा लागे हो। नइखे घाटी मन गइल हाटी, काबा जरूरी रिश्ता जोड़ा लागे हो। कटले बानी संग में खूब जानी हो, दिल को सच्चा बात कहतानी। ओकर चिझावा त हम ही जुटियैले बानी, ओकर चिझावा त हम ही जुटियैले बानी। हम मुस्कानवा से धोखा त खइले बानी, हम मुस्कानवा से धोखा त खइले बानी। बाकी एक बेरी ओकरा में कोइले बानी, बाकी एक बेरी ओकरा में डलले बानी। रहमान भाई सर्विस साउंड अली नगर।